राम राम बेबे सारिया ने। अच्छा बेबे, एक है ना विधवा औरत थी बेचारी, अर वा है ना एक दुकान पर गई तड़के ही तड़के, अर वो दुकानदार ने न्यू बोली, "ए भाई, ले ये 10 रुपये।" बोला, "काल मैं तेरे तै सामान लेकर गई थी और ये 10 रुपये धोखे तै मेरे तै इतना फालतू दे दिए।" बोला, "सामान तो लिया था मैंने 70 का और मैंने तेरे तै 100 रुपये दिए थे, तो तन्ने मेरे तै धोखे तै 40 रुपये दे दिए।" वो बोल्या, "बेबे, मन्ने तो तेरी पछाण कोनी।" बोला, "अरे पछाण क्यों नहीं, मैं कल शाम ने आई थी और सामान लेगी थी।" और तब फिर बोल्या, "आए तू काल तो जब मोल भाव करावे थी, जब 1-1 रुपये पर लड़े थी, हाँ, और आज तू ये 10 रुपये उल्टे देण आई है।" बोला, "भाई, मोल भाव कराण का था मेरा अधिकार है, और मोल भाव कराए पाछे भाई कम ज्यादा चाहे मैं करूँ चाहे तू करे, वो सब पाप।" बोला, "बेबे, तू कित तै आई है?" बोला, "भाई, मेरा तो आड़े तै 20 किलोमीटर दूर गाम है, मैं तो उड़े तै आई हूँ।" बोला, "इन 10 रुपया पे?" न्यू बोली, "रे, मैं तो सांझ भी आई थी उल्टी है।" बोला, "फिर सांझ ने तो दुकान बंद करके चला गया, और मैं तो तड़के फिर उठदी आ ली।" बोला, "ए बेबे, तन्ने तो घणा कष्ट करया।" बोला, "भाई, इसी बात है, मेरे घर आला मरया ना, न्यू कह के गया था, अक किसे का तू धोखे तै भी 1 रुपया भी ना राख लिए, जै तन्ने 1 रुपया भी राख लिया ना, अर तू आड़े तै लुको लेगी, लेकिन भगवान के आगे जब हिसाब देगी तो उड़े छुपेगा नहीं। तो भाई, बेशक मैं झाड़ू पोछा करके अपना काम चलाऊं हूँ, फिर ये 10 रुपये मेरे टूटे कोना, जब मैंने ये 10 रुपये तेरे राख लिए तो इनका कर्जा मेरे बालकां ने तारना पड़ेगा।" बोला, "मेरा आदमी न्यू कह के गया था।" बोला, "बेबे, ठीक सै।" बेबे वा तो दे के चली गई। और उसके जांदे बेबे उस बाणिए के तो है ना मुश्किल माच गई। बाणिया जिसका सामान ल्याया करदा, उसके 300 रुपये फालतू ले बैठा। और बाणिए ने न्यू सोच्या, जब या बेचारी 10 रुपया पे भाज रही, तू तो 300 रुपये ले रहा है, तेरे तो बालकां ने घणी सजा भुगतनी पड़ेगी। बे बाणिया तो 300 रुपये लेकर मंडी में जब पहुंचा, मंडी में बोला जाके उस आढ़ती जिसतै सामान ठाया था, बोला, "जी, आपका तो 300 रुपये का सामान फालतू जा रहा है, और उस टाइम तो मेरा ध्यान नहीं आया, मैंने घरां जाके हिसाब लाया तो 300 रुपये फालतू लिकड़े।" तो बोला, "अरे कोई बात ना, रोज सामान ले जा तू, तड़का आवै तड़का दे देंदा, इब्बे क्यों भाज्या आया?" बोला, "जब मैं मर जाता, और तन्ने मन्ने बेरा है, और 300 रुपया का हिसाब कौन करेगा भाई?" और बोला, "फिर मेरे बालकां ने या सजा भुगतनी पड़ेगी।" बोले, "अच्छा रे, इसी बात है।" तो 300 रुपये दे के आ गया। बे इतने उस आढ़ती का पेट चाल गया। वो भी खाए देखा। आढ़ती ने के कर रखा? आढ़ती थे दो दोस्त, और आढ़ती ले रहा था वो दूसरे दोस्त पर 10 लाख रुपये। और बेबे वो दोस्त गया मर, और किसे ने इनके लेन देन का बेरा कोन्या। अर आढ़ती ने न्यू सोच्या, यू तो 300 रुपया पे भाज्या आया, तू 10 लाख खाए बैठा, तेरे बालकां का के हाल होगा? बेबे आढ़ती ने तो रातों रात 10 लाख का जुगाड़ करया। अर तड़के लेकर 10 लाख रुपये और उसके घर पहुंचा, अपने दोस्त के घर, वो तो मर लिया था। उसके घर आली थी बेचारी, ने बोला, "भाभी जी, म्हारे लेन देन का किसे ने बेरा था, और ये 10 लाख रुपये मन्ने ले रखे थे, फिर ये मेरा हजम कोन होया, क्यों भगवान का घर में बोला सबका न्याय है, ये अपने 10 लाख रुपये ले।" हाँ, तो वा भाभी बोली, बोला, "ले, ये तो आपने बढ़िया ही सोची, गरीब औरत थी, मैं तो अपना गुजारा कर रही थी, और ले भई तेरा मन ना मान्या तो तू दे गया ना, के कोई मांगणिया था?" अर तो बोला, "ना, मेरा मन कोन मान्या।" अर तो बे वा विधवा औरत थी वा, जो 10 रुपये उस बाणिए के देण गई थी। हाँ, वा थी। अच्छा। न्यू बोली, "मैं तो अपना झाड़ू पोछा करके अपना बेटा ने पालूं थी, गुजारा करूँ थी, तू दे गया जब भी ठीक है, तू ना दे जा जब भी ठीक है।" अर तो बे उसकी आत्मा बढ़िया थी ना, वा 10 रुपये देण गई तो देखे उसके 10 लाख भी उल्टे आ गए। वो ईमानदारी के ऊपर मिल गए। हाँ। तो बे भगवान का न्याय तो है, फिर अपनी आत्मा साफ होनी चाहिए। राम राम।